हाथवा के बेग लेके घूमेली दुल्हा के मामी। देखिए देखिए दीदी थोड़ा देखते रहिए रिएक्शन। आपका नाम क्या है? शीला। मामी के कह दी ए चाचा जी महतो चाचा सुनी गरिया दिन का के सब। अच्छा मोनी मामी के हो? सुशीला जी के दया दिन चाहे जेठानी। अच्छा एगो बात। अच्छा सुन रुको ना, महतो चाचा से पहले पूछ परेशान कि हम मोनी मामी के पीछे काहे पड़ल? कोनो खेला कइले बड़न का? कबो तिलवा लेके गइल बड़ा? आखिर कैसे मरे इतना जोर बोलने बड़ा? अच्छा मतलब कोई रिलेशन है इनसे आपका? आ जाइए मामी जी, आप भी आ जाइए इधर। मामी आई भगिना के बियाह कर दनी, अब ला जाए के नहीं के जे भी बा सब अपने बा, सब वो है बाहर रिश्तेदार। जवन तू कहता हम समझता नहीं। और कहे के बा कि पिछुआड़िया दुल्हा के मामी का करेली। और इहो नहीं कहे के अब पिछुआड़िया मोनी छिनार का करेली। ओ पिछुआड़िया मोनी छिनार का करेली। हर का करेली हो छिनार का करेली। अरे कहा कर ली हो छिनार कहा करेली। और देखी हमारा महतो चाचा के ले के आजाद करेली। हमारा महतो चाचा के ले के आजाद करेली। ओ पिछुआड़िया दुल्हा के मामी का करेली। पिछुआड़िया दुल्हा के मामी। एगो आग्रह होगा, परिवार की शादी बाद जे भी रुपया देता हाथ में दे, सम्मान से दे। रहे लक्ष्मी है घर की औरतों का सब कुछ फ्री बा, लेकिन हम ये आग्रह करब कि जेंट्स लोग न एक दीदी दिक्कत वो नहीं है, एक आदमी करी दो आदमी करी, देखा देखी पड़ी ई बाकी देह पर गिर जाई सब। ऐसे आशीर्वाद रहुआ ठीक बा। और कहे के बा पूरा बैगे में भर के लाइल बड़ी, गिनत नहीं कि ऐसे मुट्ठी घुसावत रही निकालत रही। और कहे के बा कहा कर ली हो छिनार कहा करेली। कहा कर ली हो छिनार कहा करेली। ए चाची जी, चाचा के नाम क्यों बताई? दूल्हा के पापा के नाम क्यों बताई? कहाँ क्या ना? हाँ अंकल जी नाम बताइए अपन। अवधेश। अच्छा मुखिया जी। हाँ हमारा मुखिया चाचा के ले के आजाद करेली। हमारा मुखिया चाचा के ले के आजाद करेली। पिछुआड़िया बड़की छिनार का करेली। पिछुआड़िया बड़की छिनार का करेली। अरे हमारा मुखिया चाचा के साटावा खराब करेली। हमारा मुखिया चाचा के साटावा खराब करेली। पिछुआड़िया दुल्हा के मामी का करेली। पिछुआड़िया दुल्हा के मामी का। नाचे वाला गावे का बबुआ कि बहड़ की थ्रेसर हिया, कि बहड़ की थ्रेसर हिया, छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ा दिया। जमीन छोड़ के उड़ा दिया। दुल्हा के बहिन नहीं कहत, बहिन हमू लगो ना ना ना, बहिन नहीं कहे के कि बहड़ की थ्रेसर हिया, बहड़ की थ्रेसर हिया, छोटा की मशीन हो जमीन छोड़ के उड़ा दिया। जमीन छोड़ के उड़ा दिया।
अच्छा अब बहिन हाँ हाँ मोन की बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया मोन के बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया मोन के बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया मोन के बहिन हो जमीन छोड़ के उड़ातिया। और ये ना कि हाय देखो हो एगो बूढ़ा बोला बता भाभी बहुत सुंदर लगत हरी आ कमरो खूब बढ़िया लचका तरी कहे कि कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी हो कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी हो आ दुल्हा के एक एगो भौजी छाटल छिनारी हो दुल्हा के एगो भौजी छाटल छिनारी हो आ दुल्हा के एक एगो भौजी छाटल छिनारी हो दुल्हा के एगो भौजी छाटल छिनारी हो आ दुल्हा के एक एगो मामी पक्का खिलाड़ी हो दुल्हा के एगो भौजी पक्का खिलाड़ी हो। और जरी सुन एगो बड़ा हमर वायरल भइल रहे इंस्टाग्राम पर कि हमारा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी आ दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी आ हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी आ दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी। भाभी कोनो मेहरारू के शौक ना हो कि हमार मर्द हमरा से दूर होके हमारो ना हम ना जहाँ बानी हो जे रहो त देखी कहे कि बा कि काहे के जइबो सैया दिली हो जिला ढलाही में हिली काहे के जइबो सैया दिली हो जिला ढलाही में हिली अरे जवन जवन मंगबा तवन मिली हो जिला ढलाही में हिली जवन जवन खावा तवन मिली हो दिल खारा एरा जे हमके बनारस घुमाई दो एरा जहां पे बनारस घुमाइदा एरा जे हमके बनारस घुमाई दो एरा जहां पे बनारस घुमाइदा चके कटोलिया के बनावा खिलाई दो चके कटोलिया के बनावा खिलाई दो एरा जे हमके बनारस घुमाई दो एरा जहां पे बनारस घुमाइदा एरा जे हमके बनारस घुमाई दो एरा जहां पे बनारस घुमाइदा और कहे के बा ना ना कि हाय रे उठलानी हाय रे गजरा हाय रे उठलानी हाय रे गजरा अरे जान मारे तोरो किस झगड़ा रे गोरी कहो तू कर वही कुमार झगड़ा रे गोरी और ना ना कि कनवा में सुबह बलि जुड़ा से लगा के चले कनवा में सुबह बलि जुड़ा से लगा के चले चल चले रे मतवाली बगल वाली जहान मार ली हो बगल वाली जहान मार ली कनवा में सुबह बलि जुड़ा से लगा के चले कनवा में सुबह बलि जुड़ा से लगा के चले चल चले रे मतवाली बगल वाली जहान मार ली हो बगल वाली जहान मार ली। फूफा जी मुन्ना फूफा जी कहाँ हैं मुन्ना फूफा जी कहाँ